या रहमान या रहीम या करीम रब। अॼु को साईं शेर अली मेतलो साहब जो ख़ैर, एडवोकेट शफ़क़त साईं मेतलो साहब जो ख़ैर, एडवोकेट शफ़ायत अली साईं जो ख़ैर पंहिंजी बारगाह में उहद जबल जेडो लिखण कबूल फरमा। ओ मौला मिठे मोहम्मद मुस्तफ़ा जो वास्तो थी शेर अली साईं के बाबा अलदाद साईं के सेहत वॾी हयाती अता फरमा। एडवोकेट शफ़क़त अली साईं शफ़ायत अली साईं के ओ मौला शफ़ात साईं के सरकारी नौकरी भी ऑफिसरी अता फरमा। बिलावल साईं के पढ़ाई में कामयाब कर, इमाम हुसैन जो वास्तो थी बिलाल साईं के वॾो ऑफिसर बना। साईं जे सभिनी ॿारनि के पढ़ाई में कामयाबी अता फरमा। ओ मौला हे घर ऐं घर वारा क़यामत ताईं तुंहिंजे हिफ़्ज़ अमान में न, इन्हनि जा क़यामत ताईं बेड़ा पार फरमा। साईं जूं भेनरूं डॉक्टरियाणियूं मुंहिंजूं न्याणियूं इन्हनि खे क़यामत ताईं हर मोड़ ते कामयाबी फतेह इज़्ज़त अता फरमा। अल्लाह अॼु असां सभिनी जो बेड़ो तार। आवाज़ी अल्लाह वधायो साईं जो बेड़ो तार। गुलाम मोहम्मद सियाल साईं जा, अल्लाह यार फुल पोटरो साईं जा, गुलाम शबीर अब्बासी साईं जा बच्चा घर आबाद फरमा। फराद हुसैन साईं के रोज़ीअ में नबी सरदार जे सदके ज़ाहिरी गैबी गंज गंज अता फरमा। साईं के खैर सां बचड़ो भी थे, पुट खैर सां जमे, फरादन साईं के या दुआ कबूल फरमा। अल्लाह जेके बीमार आहिनि उन्हनि खे शफ़ा अता फरमा। बे औलादनि खे औलाद अता फरमा। बेरोज़गारनि खे रोज़ी अता फरमा। अॼु असां सभिनी जो बेड़ो तार। अल्लाह मुंहिंजो बेड़ो तार। इन्नल्लाह व मलाइकतहू युसल्लूना अलल नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि वसल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व आले मुहम्मद। ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह। नारे हैदरी।